धाम बा जहाँ बाबा भोलेनाथ आजो अपना भक्तन के हर पुकार सुनत बाड़े। ई पवित्र धाम हा बाबा बासुकीनाथ। मान्यता बाकी जे श्रद्धालु पहले बाबा बैद्यनाथ धाम में जल चढ़ावेला आ ओकरा बाद बाबा बासुकीनाथ के दर्शन करेला ओकर शिव यात्रा पूर्ण मानल जाला। एह कारण सावन के महीना में लाखों कांवड़िया एह धाम पर माथा टेकेला। अब सुनी सबसे अद्भुत बात, बाबा बासुकीनाथ मंदिर में भगवान शिव माता पार्वती के मंदिर आमने सामने बनल बा। लोक मान्यता बाकी आधी रात में भगवान शिव आ माता पार्वती के दिव्य मिलन होला। एह विश्वास के कारण आजो रात के समय मंदिर परिसर के खास पवित्र मानल जाला। एह मंदिर के शिवलिंग बहुत प्राचीन मानल जाला। रोज हजारों भक्त जल दूध बेल पत्र धतूरा आ फूल चढ़ा के बाबा से अपना मन के बात कहेला। कहना बाकी जे सच्चे मन से अर्जी लगावेला बाबा ओकर खाली हाथ ना लवटावेलन। सावन में एहजा बोल बम के गूंज से पूरा इलाका शिवमय हो जाला। दूर दूर से कांवरिया नंगे गोड़ चल के बाबा के जल चढ़ावे आवेलन। भक्ति के एह दृश्य के देख के हर आदमी के मन श्रद्धा से भर जाला। कहल जाला कि बाबा बासुकीनाथ के दरबार में अमीर गरीब छोट बड़ जात पात के कवनो भेद भाव नइखे। जेकर मन में सच्ची श्रद्धा बा बाबा ओकरे पर अपना कृपा बरसावेलन। एह धाम के वातावरण इतना शांत आ दिव्य बाकी मंदिर में घुसते मन के बेचैनी दूर होखे लागेला। भोर के मंगल आरतिया सांझ के भव्य आरती देखे खातिर हजारों श्रद्धालु रोज जुटेला। अगर रोआ भी अपना जीवन में सुख शांति तरक्किया बाबा भोलेनाथ के कृपा चाहत बानी त एक बेर बाबा बासुकीनाथ